अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। काची दे कोइले काची की आइले काची की आइले कैसे सुतैले राजा कोरावा में सचे बताव सखी ससुरा के बात हो कैसे बीतल सुहाग वाली रात हो भाग वाली रात हो भाग वाली रात हो। सचे बताव सखी ससुरा के बात हो कैसे बीतल सुहाग वाली रात हो। काची कोइले राजा भोरावा में अरे भोरावा में काची दे कोइले काची की आइले कैसे सुतैले राजा कोरावा में काची दे कोइले काची की आइले कैसे सुतैले राजा कोरावा में। काची दे कोइले काची की आइले काची की आइले कैसे सुतैले राजा कोरावा में। लेलू तू फीस हो तब देलू किस हो लागे रहू घबराइले सखी तू डराइले रहू का कि खेला पकड़ाइले रहेगा लेलू तू फीस हो तब देलू किस हो लागे रहू घबराइले सखी तू डराइले रहू का कि खेला पकड़ाइले रहेगा कि दर्द उठले तोरा गोड़ावा में अरे गोड़ावा में काची दे कोइले काची खियाइले कैसे सुतैले राजा कोरावा में काची दे कोइले काची खियाइले कैसे सुतैले सैया कोरावा में। काची दे कोइले काची खियाइले कैसे सुतैले राजा कोरावा में कैसे सुतैले राजा कोरावा में। नयर के यार के भूल गइलू प्यार के काहे तू बाड़ू सुखाइल विकास के भुला गइलू का कि खा के मोटा गइलू का नयर के यार के भूल गइलू प्यार के काहे तू बाड़ू सुखाइल विकास के भुला गइलू का कि खा के मोटा गइलू का। कोरोना माले दैले बोरावा में अरे बोरावा में काची दे कोइले काची की आइले कैसे सुतैले सैया कोरावा में काची दे कोइले काची की आइले कैसे सुतैले राजा कोरावा में।